5 सेकंड में आँखां में धूल झोंक गया। ताती चाय क्यां नै अच्छी लागे थी तन्ने, तू सीळी ए पीवेगा। हाँ? हे भगवान, इस बेवड़े खातर 16 सोमवार के बरत ना राखे थे मन्ने। 5 साल होए हैं ब्याह ने, इब भी अपनी गलती सुधार ले, कोई सुथरा शरीफ सा दे के ने। और भाई, क्या हाल है? मेरा हाल तो ठीक सै, जै तेरा हाल ठीक रखणा सै, तो इस दारू नै छोड़ दे। अरे छोड़ दे राखी है, मैं तो किते नहीं इसने पिंजरा में रोक रहा। 4-5 दिन हो गए मन्ने पी। क्यों झूठ बोल रहा सै? काल तो पिए नाली में पड़ा था, सोनू ठा के घरां छोड़ के आया था। अरे उस्से की तो इसी तिसी होगी, जै नहीं छोड़ के आया तो ये ठीक था। वो खुद भी घूंट मार रहा था, मेरा सुसरा गेट खोल के न गोलू होर के घरां नै छोड़ आया। इब सांस लेऊं हूँ, जब मेरी पासू दुखण लाग रही है। बेरा नी बा कमीणा ने क्यां गेल्यां पीट्या हूँ, मैं तो अंधेरा में देखण भी कोनी पाया ने। अरे एक काम कर दे ना, 30 रुपये तो मैं ले रहा हूँ, तू 20 एक रुपया की साथ दे, जमा नू कसूता जी लिकड़ने हो रहा है। या जी लिकड़न आली बात कह के तन्ने भतेरी पे पीसे ले लिए। तेरा जी लिकड़न तै बचाण का हमने ठेका को ले राख्या। चल बाजार तै, चल, क्यों दिमाग खराब करे? ओए, मेरा भाई कोनी? देख, मैं तेरा हाथ जोड़ू हूँ, तेरे पायां में भी पड़ू हूँ रे, बस 20 रुपये दे दे, चाहे तू तड़कै मेरे पै 200 रुपये ले लिए। तू पायां पायां में नी, चाहे कुएं में पड़ जा, एक अठन्नी कोनी दूं। आड़े कमांदी कमांदी पूरा कोनी पट रहा, तेरा तो रोज का काम हो गया। आज तू मेरी बेइज्जती करे है ना? ध्यान रखिए, कुआं मेरा भी टाइम आओगा। तेरा कित्ते टाइम कोनी आवे, जब तेरा टाइम आ जा ना, तो मेरी पसली उधार दे जाइए। और नू दिन रात पी गया, तो तेरा टाइम नी, आरा पै तै 2.5 मण लकड़ी आऊंगी तन्ने फूकण खातर। चल, नू क्या डाडा देखे है, ल्याऊं लाठी काढ के। बल्लू, ओ बल्लू, सै के घरां? ना, वो तो कोनी। इबे तो दूधिये भी गाम में सै, इतनी बखत वो कित गया? आज तो फेर भी आधा घंटा लेट गया है, नी तो ठेके की बोहनी है वो करवाया करता। के काम था उसते? मन्ने तो किते ने उस पै चोआ कढवाणा, 10 दिन पहले 500 रुपये ले गया था, बोल्या मेरी घरआली बीमार सै, वे लेण आया सूं। मेरे तो किते ना खून की उल्टी लाग रही थी, झूठ बोल के दारू पीण खातर लिए होंगे। बेरा नी, एक्टिंग तो इसी करे था, जणु 500 रुपये ना दिए तो बहू मरेगी। बहू बीमार है, रुपये मांगण आला बहाना तो पुराना हो लिया। परसों ए मन्ने मरी बता के एक जणे पै 900 रुपये ले आया, घी अर सामग्री ल्याऊंगा फूकण खातर। इस बेवड़े ने तो मेरा जीना हराम कर राख्या है। गाम की किसे कूण में चली जाऊं, उड़े इसके लिए ओड़ रुपये मांगणिये टकरा जा हैं। अगल्यां ने गोज में तै काढ़ के दे राखे सैं, मांगे तो गे। मांगणे तो जो लेके गया था उस पे मांगो, मेरी क्यों गोज पाड़न हो जा हैं? सारे गाम ने नू बेरा कि यो बेवड़ा है, जब भी इस लागदार ने रपिये दे दे हैं और मेरे वर्गी कामसर मांगण चली जाओ, सारां का दिवाला लिकड़ी पावे है। भाभी, या बात सै तो आगे तै ध्यान रखूंगा, इब जो रपिये ले रहा है वे तो दे दे। इबे तो वो जीवे है, खुद का कर्जा खुद ए तारेगा। आगे तै म्हारे रपिये मांगण मत आ जिए, दिन के 10-15 जणे आवे हैं, गेट की तो सांकळ बंद होणे ना देते, बल्लू बल्लू होई रहे है। जे तन्ने माणसां का आण तै इतना डर लागे ना, तो अगले के रपिये दे दे। तू चल्या जा, क्यों मन्ने आछा भूंडा बोलण पे मजबूर करे है? मांगण आ जाओ, वो थारे पै रपिये लेण जाओ, जब मेरे तै पूछण कोनी आओ थम, अक देणे अक ना देणे। थारे बरग्यां ने तो नाश कर राख्या है, जब थम उसने रपिये ना दोए, तो वो के पीणी सीखै? चल। अच्छा टाइम आ गया भाई, एक तो रपिये भी दो और फिर ऊपर तै इनकी गाल भी सुनो। जै कोई सा मेरे स्यामी बोल गया ना, मैं भैंस दूंगा देख। चाहे कोई हो फिर, हाँ। ये गाड़ी और कोठी आले के है मेरे आगे? सेकंडां में खरीद लूं, सेकंडां में। कदे अपना आप में फोर लेन आला रोड जितने चौड़े हो हांड दूं। भैंस दूंगा भाई, आज के दिन टॉप में हूँ, काट दूं। अपने तो हरद पीवां भाई, किसे टुच्चे माणस पे 1 रुपया भी कोनी ले रे। हम तो राजे माणस सां, म्हारे क्यां का तोड़ा है? ओ फद्दू फड़ाका, तन्ने के सोची, अक जै तू रपिया नहीं देगा तो मैं पी के कोनी आऊं? सूंघ के देख तेरे लागदर ने, और दिनां तै फालतू पी के आ रहा हूँ। सूंघण सा गुलाब का फूल कोनी तू, बोल बाला अपने घरां चला जा, मेरे तै फालतू बोलण की जरूरत नहीं सै। तेरे बरगे घटिया माणस तै कोई बोल के भी राजी कोनी। के सौदा है तेरा? तेरे बरगे ने तो मैं खड़्या खड़्या खरीद लूं, खड़्या खड़्या। भूल गया उन दिनां ने, म्हारे घर तै लासी ल्या ल्या के तू पिया करदा। हैं? आया गया सौदा, नंगड़े। लोगां की मजदूरी राख राख के ना तू साहूकार बन रहा है। अर बात मारे है मण मण पक्की। गाम के सब तै घटिया, बेईमान, लुच्चे, नीच, माणसां तै भी नीचले माणसां में गिनती हो है तेरी। डट, एक तो इतना दर्द कानी लाग लेगा, इतना मान्या कोनी तू। अरे रहने दे, जाण दे इसने, दारू पी रहा है, किते लाग गया ना इसके फिर दे जी पे, तो मर जाएगा, नाम तेरा होगा यो। अरे इसके किम्मे नशे कोनी हो रे, मन्ने सबेरे इसती दारू पीण खातर 20 रुपये कोनी दिए, जा तंड के बंड मारा है। जब सबेरे मैं इसने पीण खातर 20 रुपये दे दूँ ना, यो है मेरे पाँ पकड़ के गाम का सबतै बड़ा धर्मात्मा मन्ने बतावै। तेरे पाँ पकड़न तै अच्छा तो मैं फांसी खा लूंगा। तन्ने देख के ने कुत्त्यां का भी भौंसण ने जी कोनी करदा। गाम का सब तै नकली माणस है तू। अर इस बरगे दो चार माणस तेरे धोरे बैठ के होक्का पी ले हैं, तो तू अपणा आप ने सब तै बड़ा चौधरी समझण लग गया। और है, बेईमान किसने कहा है? ओए, रहण दे, दारू पी रहा सै, छो छो में के बेरा कित करड़ा लाग जाएगा। भाई, तेरे आगे हाथ जोड़ूं सूं, तू थारे घरां चल्या जा, मेरे तै गलती होगी, तेरे ती 20 रुपये कोन दिए। हाँ, इब जाणा पड़ेगा भाई, नहीं मेरा रिकॉर्ड खराब हो जाएगा। कहे तो मैं अगले के हाथ जुड़वा के अर के हाथ ठुआ के जब जाया करूं। इब जाणा पड़ेगा भाई, देख। है, आ गया सौदा। जा एक शब्द और बोल जा ना आज मेरे आगे, जान तै मारूं और कमीने ने। बच गया। मन्ने नू लागे आज वो सवेरे उठदा है, कोई सा बाबा की धोक मार रहा दिखे था। नू के देखे है, आज तो मन्ने घल्लू गाला करे दिया था, बसूंगा उसने, छोड़ूं कोनी। मेरे आगे के सांग है उसका, के सौदा है? मेरे आगे क्यों भौंके है? इसा एंडी था तो अगले आगे बोले रे, जब बेरा पाटे तेरा लंगोट घुमाणिये का। अगला कोई सा बोल्या है तो कोनी। 2.5 घंटे आली फिल्म तै भी घणा टाइम लग मेरी गाल चाली है वहां पर। दो चार तो मन्ने ऐसी ऐसी बात भी कही है, जब मुर्दा माणस सुन ले ना, वो भी खड़ा होकर लाठी ठा ले। लेकिन अगले की कोई सा की नू भी हिम्मत कोनी हुई कहण की, अक भाई तू है क्या बोल रहा है? बेरा है, पिटका रहा है। अगला के आगे तो तेरे तै बोल्या ना गया, कदे फेर मार दे, जा तो मेरे आगे बोल के दुख कम करे है। कोई मन्ने पीट देगा, इतनी हिम्मत तो अगले की 10 साल लग जिम मार लेगा ना नू, नू, तो भी कोनी होवे। अरे बरगा खतरनाक माणस सूं मैं। बीच में तो अगले का लकड़ा चीर दूंगा। बेरा है तेरा खली का, तेरे 2 दिन बिना पिटे कोनी लिकड़ते, फिर भी तेरा अकल कोनी लागती। छोड़ क्यों ना देता इस दारू ने, क्यों मेरी बेइज्जती करवाण लाग रहा है? दारू मैं पीऊं, लोगां तै अच्छा भूंडा मैं बोलण लाग रहा, होणी तो चाहिए मेरी बेइज्जती, पर या तेरी बेइज्जती कौन सा फार्मूला तै होण लाग रही है? सारे गाम पे झूठ बोल बोल के जो तने 200-200, 500-500 रुपए ले रखे, वे घरा रुपए मांगण आवे जब तू तो घरा पाता कोनी। इतना जुगाड़ तने घर में छोड़ कोनी राख्या कि मैं उन तै रुपए दे दूं। तो जाते जाते मेरी बेइज्जती करके जा है, कौन सा बाहर आगे इज्जत के भरोटे धर के जा है? जब लग जवाब देना नहीं सीखेगी ना, इतना लोग नुए फद्दू समझेंगे। कोई घर आओ ना तो उस आगे नू कह दिया करे, अक भाई काका जी घर पे नहीं है, उससे तो बात करियो। गोबर का ताहला ठुआना होगा ना, जब भी कोई माणस घर आ जाए तो। काम तो मन्ने सारे आवे हैं, कदे जमाने खाली मान रहा हो, वो तो तू गलती करे है, जा तो लोगां की सुननी पड़ जा है। नी मन्ने तो जो ब्याह में फोटो खींचनी है, बार बार नू कह था ना, फोटो बढ़िया कोनी आया, एक बार और मेरी कहन लखाओ, उसे की गोडियां तले गेर के डेगची सी फोड़ दी थी। गलती ना मन्ने इसा पेशाब करते कुत्ते के बाठा मार दिया। देश देश पर रुपये ले हांडे है, अर कई जने तो बैंकां पे कर्जा लेके न देश न छोड़ के भाज गए। उन बरगे लीटे काम तो कोनी करदा मैं। घणी टेंशन में ना रहा कर, काचे काट्या कर। जिंदगी का कोई भरोसा कोनी करया, कद लट्टू हाफुज हो जाया। 2 दिन की कड़े दारू पी पी के ये गुर्दे फूक लिए, तेरी तो आधे दिन की भी तसल्ली कोनी रह रही। और टेंशन में ना रहूं तो और के करूं? जे नुए चाले गया ना तो ये घर भी कोन छोड़े रहण खातर। सीधी सी बात है, के तो दारू छोड़ दे और के मन्ने छोड़ दे। ओ पागल रांडे, जै तू छोड़ण की चीज होंदी तो मैं क्या ना मोड़ बांध के और 8 लाख रुपया का खर्चा करके तने ब्याह के ल्याऊं रे। बात नू है, देख, इब एकदम तो दारू छोड़ण के मेरे पर डिस्क ब्रेक मारे कोन जा, करया के चोट फेट हो जाएगी। पर नू है, जुकर मन्ने आराम आराम तै पीणी सीखी है ना, नू आराम आराम तै पीणी छोड़ भी दूंगा। तू आराम आराम तै छोड़ेगा 10 साल में, इतने तो इस घर की जगह झोपड़ी घल्ली पाओगी। 5-10 दिन में छोड़ता हो तो ठीक, ना मैं तन्ने छोड़ के चली जाऊंगी, जो बीड़ी तीनी पीता होगा उसकी गेल। ले भाभी, थारी कटोरी। परसों सब्जी लेके गया था। भाभी। हाँ देवर। जीवै सै के? मैं सोचा किते मर ली। आजा देवर, बैठ जा। ना भाभी, इतना टेम कोनी। तेरी तो जमा ए थेपड़ी ही सूखदी आवै है। के हो गया? इस बेवड़े गेल ब्याह हो गया रे, इसते फालतू और के होवेगा? खुद तो दिन रात पीण पे लाग्या रहे है, अर ये गाम आले म्हारे घर के चक्कर काटण पे। फिर भाभी, किते दवाई दुवा के देख ले, जा छोड़ दे तो। आजकल तो मरीजां तै घणे डॉक्टर हो रहे हैं। तू के सोचे, मैं नुए हाथ पै हाथ धरे बैठी हूँ? सारे बाजे बजा के देख लिए, 2-3 दिन तो दवाई ली, फेर हो गया शक। इब तो मेरे हाथ की बणाई होड़ रोटी भी ना खाता, कदे कुछ मिला राख्या हो। फिर तो भाभी, मेरे कहण तै एक काम करके देख ले। के? गाम में एक बाबा आ रह्या सै, सारा गाम का लारा पड़ रह्या है। तू और जा आ, के बेरा कोए उपाय बताए दे तो। नू कहा करें, लागणी हो तो राख की लाग जा, नहीं लागणी हो तो लाख की भी कोन लागे। ठीक सै देवर, यो काम और करके देख लूंगी। ठीक सै, ले भाभी। बच्चा, तन्नै आधा घंटा हो गया मेरे पायां में पड़ी, किमे बोलैगा अक कोनी बोलै। पिंडी और बोच बोच के नै लाल बणा दी जमा। अक बाबा का खून का दौरा बंद करके मारेगा। बाबा, मैं बहुत दुखियारा हूँ। मेरी लुगाई नै दिन रात बस एक ए रट लाई राखै है, दारू छोड़ दे, दारू छोड़ दे। बता, मैं के इसा SHO सूं, जो नाका ला के नै उसके भाई की दारू की कैंटर पकड़ रह्या सूं। तू दारू पींदा होगा, ज्यां तै छोड़ण की कहंदे होंगे। छोड़ दे, सारा परिवार की जिंदगी सुधर जाएगी। बाबा, मैं तेरे ये प्रवचन सुणन कोनी आया आड़ै। इसे इसे प्रवचन देणिये तो मेरी एक डंग पूरी टेकण कोन देंदे, उसतै पहले देणिये आ ले हैं। मेरा तू इसा जाब्ता कर दे बाबा, बस मेरी लुगाई ए मेरे तै नू नी कहे अक तू दारू छोड़ दे। इसा जाब्ता तो तू ए कर ले, तेरी बहू कै घेटी में गूठा दे के नै। ओ बाबा, जै मन्नै इसा ए जाब्ता करणा हुंदा नै, तो सारा गाम छाड़ के नै मैं तेरे धोरै कोनी आऊं रे। नू के लखावै है गौर तै, इसी गौर तै तो मेरी लुगाई भी कोन देखदी मन्नै। मैं नू देखूं हूँ, म्यूजियम में धर के टिकट लेके देखण की चीज मैं फ्री में कुकर देखण लाग रह्या हूँ। बाबा धोरै दारू छुड़वाणिये तो बहुत आवै हैं, पर तू पहला इसा माणस देख्या है जो दारू पीण का उपाय करवावै है। ल्या, तेरे चरण दिए एक बै, कड़ै सिक सै? मेरे चरणां में तो किते ना गंगा बहंदी। मन्नै जो कही है ना, वो काम कर दे मेरा। मैं जीऊँ इतने, मेरी बहू के मुंह में तो बस एक ही आवाज आणी चाहिए, अक दारू पी ल्यो ना जी, पीण का टेम हो रह्या है। अक थोड़ी सी और पी ल्यो, इब तो आधे तै भी फालतू रह रही है। बच्चा, जो काम तू करवाणा चाहवै है ना, वो काम मेरा गुरु का देवड़ा ज्ञान का खिलाफ सै, अर उसका कारण मेरी सारी शक्ति जा सकै है। बाबा, तेरी शक्ति कित्ते काला पाणी कोन जा। 2-4 महीने पहाड़ां पे तपस्या कर लिए, फेर उल्टी आ जाएंगी। जै तन्नै मेरा कहोड़ा काम कर दिया नै, तो मैं मेरे बाप की कसम खा के कहूँ हूँ, तन्नै पूरी उम्र झोली नहीं ठाण दूंगा। जो चीज तू सोचेगा, वा चीज सोचण तै पहले तेरे धोरै आ लिया करेगी। प्रणाम महाराज जी। प्रणाम माई, तावली कष्ट बोलो, बाबा का लासी पी के सोण का टेम हो रह्या है। बाबा, कष्ट बोलण की जरूरत कोनी, मेरे शरीर नै देख के अंदाजा लगा लो। माई, जै नू शरीर नै देख के कष्ट बताण का लोभ करूं और नै, तो इस गाम में रहंदे नै 2 महीने कोनी होवैं रे। पहलां ए देही पै लठ लाग रहे हैं, कष्ट तो मुंह तै ए बताणा पड़ेगा बोल के नै। बाबा, मेरा लोग दारू कोन छोड़ता, कोई उपाय बताओ नै। माई, तेरा लोग 5 फुट 3 इंच की हाइट सै, गहरी गहरी डाढ़ी है, अर इब ताजा ताजा मोटा होण लग गया है, वो ए तो नहीं है? हाँ, हाँ बाबा, वो ए है। आप तो बड़े अंतर्यामी हो, उसने इतनी दुखी कर राखी हूँ, इतनी दुखी तो मेरी दोनों टांग कट जा जब भी कोनी हूँ। उसकी क्यूकरे दारू छुड़वा दो, नहीं तो मैं आपके चरण नहीं छोड़ूंगी। खड़ी हो जा भगतणी, मैं तेरा आगा हाथ जोड़ू हूँ, तेरा यो पसरणा मेरा मन विचलित कर देगा। क्यों इस बाबा के इस गाम में तो गुदड़े लदवावै सै? बाबा, मैं बहुत दुखी हूँ, मेरे आदमी की दारू छुटवा दो, मैं सारी उम्र आपकी पूजा करूंगी। जा माई, आज पाछे तेरा लोग दारू ए नहीं पीऊगा। के कहो बाबा, दारू छोड़ देगा? सच कहो आप? हाँ, जमा सच। मेरा गुरुजी नै तेरे कानी देख के दया आगी। इतनी दया तो मैं मेरा माँ बाबू नै 2 दिन का जब धूणे पर चढ़ाया था, जब भी कोनी आई थी। ठीक सै बाबा, जब आपकी वाणी साची होगी ना, तो मैं तो आप खातर आड़े एक कुटिया बनवा दूंगी। आपने धूणे ला ला के जाडा कोन तारना पड़ेगा। के बात, आज मूत कोन पी के आया? एक तो मूत ना कहवै, इस चक्कर में मन्नै कई म्हैसां का मूत पी के देख लिया, नशा तो होया कोनी, बीमार जरूर हो गया था। ल्या, लोटा ल्या एक बार। अच्छा, ईब समझ में आई, रपिये कोनी थे, ज्यांतै कोनी पी के आया। बेशरम, घर के सारे कासन ठेके में जचा के भी तेरा कोनी भरया के? इस लोटे नै तो रहण दे, घर में आणिये ती पाणी प्याण खातर यो एक ए राछ बच रह्या घर में। अरे मैं ठेका में टेकण खातर कोनी मांगदा, इसमें नून गेरूंगा। आज तै मन्नै दारू छोड़ दी। मेरी बात सुण, आज तन्नै घरां जांदे ए दारू छोड़ण की कहणी है, फिर मैं तेरा पूरी उम्र दारू पी पी के गुदड़ियां मूतण का जाब्ता कर दूंगा। के कही? दारू छोड़ दी? एक बार मुंह सुंघाइए, क्याएं और चीज का नशा तो नहीं कर के आ रह्या है? इब्बे तो आधे घर का दड़ा करया है, पूरे घर का दड़ा करे बिना दारू क्यूकर छोड़ सके है तू? मैं कित्ते अफीम खा के कोनी आ रह्या। इब मेरे समझ में आएगी इस घर का अर मन्नै खुद का कितना नुकसान कर लिया। तेरी कसम खा के कहूँ, आज पाछे जै तू खुद भी पैग बणा के देवैगी ना, तो भी दारू कोन पीऊँ। ओहो, इसका मतलब वो बाबा नहीं, वो तो भगवान था। आज ए दारू छोड़ण की कही थी और आज ए दारू छोड़ दी। हे बाबा, तन्नै तो मैं सीधी नरक में तै स्वर्ग में पहुंचा दी। जय हो बाबा की, जय हो बाबा की। बाबा आप, मैं तो आणे आली थी आपकी दक्षिणा देण ती। आ जाओ, बैठो। माई, मैं आड़े बैठण कोनी आया, अपनी गलती सुधारण आया हूँ। ना ना बाबा, आप पे के गलती होगी, आप तो खुद भगवान हो, म्हारे बरग्यां की जिंदगी सुधारणी है। माई, कई बार गलती भगवान पे भी हो जाया करे। मन्नै तेरा लोग की दारू छुटवाण का आशीर्वाद दे के नै कोए सा कांडा पे भी कोन तोली जा, इतनी भारी गलती कर दी। बाबा, यो के कहण लाग रहे हो? माई, तू तो आशीर्वाद लेंदे सीधी घरां आई। इतनी देर में मेरा गुरुजी नै मैं नू बगा बगा के मारया, जुकर जाड्डे में माणस पर पाणी खिंडदे लत्यां नै बगा के मारया करे। नू बोल्या, यो दारू छोड़ण का आशीर्वाद दे के नै तन्नै माई के दो नुकसान कर दिए। दो नुकसान? बाबा, साफ साफ बता दे नै, क्यों जी टीवी आले नाटकां तै फालतू सस्पेंस बना रह्या है? नुकसान सुण, जो तेरा भाई सातवीं क्लास में पढ़े सै, दारू छोड़ दे, उसका ब्याह कोनी होवै। अर दूसरा नुकसान सुण, इसका एक दिन दारू छोड़ण का पूरा होंदे, तेरा बाबू भी पूरा हो लेगा। तू नू बता, तेरे बहू के परिवार आले के करें? बाबा, मेरा साला तो पढ़े है सातवीं क्लास में, अर उसका बाबू रहवै है बीमार। अर रही उसकी माँ की, वा तो मेरा रिश्ता करण तै पहले होवा लेगी थी। ओहो, यो बाबा तो बड़ा चमत्कारी है, यो तो मेरे परिवार के बारे में सब कुछ जाणे है। या के बात होई बाबा, इसका दारू छोड़ण का मेरे भाई तै अर बाबू तै के मेल? मेल तो घणा बड्डा है माई, तू चांद पर चली जागी जब भी उसकी चोटी कोन दिखे। यो दारू कोन पीवै था, तेरे परिवार के दुखां नै पिया करदा। तू इसकै ब्याह राखी सै, यो भी तेरे परिवार का हो गया। नहीं, कई दिन पहला तेरा बाबू की तेरी माँ धोरै खाट घल ले रे। तेरे बाप के करोड़े पापां की सजा इसके दारू पीण की वजह तै नहीं मिलण पा रही है। यो बचा रह्या तेरा बाप नै दारू पी पी के नै। के बेतुकी बात करण लाग रहे हो बाबा, इसा तो कदे कोनी हो सकता। या बात मन्नै मेरा गुरुजी तै भी कही थी, दे चिमटे, दे चिमटे, मेरी कड़ का भरोसा तोड़ दिया। अर नू बोल्या, सवाल करण में टेम खराब ना करे, आड़ै तै गोली होके तौला माई का नुकसान होण तै बचा ले। बाबा, नुकसान होण तै क्यूकर बचेगा? जुकर तू कहोगा ना, मैं तो नुए कर लूंगी। बस मेरे भाई की पढ़ाई पूरी होए पाछे उसका ब्याह हो जा और मेरा बाबू ना मरे। माई, चाहे गूगल पर भी सर्च मार लिए, तेरे परिवार का नुकसान होण तै बचण का एक ही रास्ता है। के बाबा जी? इसकी दारू नहीं छूटनी चाहिए। नू के मेरे कान देखे है, मैं कोन पीऊं दारू इबे। मन्नै लागी सेधण है, अर मैं तेरी कसम भी खा रहा हूँ। तेरी कसम नै दे दे चूल्हे में। ले पकड़ बोतल, अर इतने मेरे भाई का ब्याह नहीं हो जाता ना, इतने तेरी दारू छूटनी नहीं चाहिए। हैं, मैं कोन पीऊँ। क्यों ना पीवे? इब तो पीणी ए पड़ेगी। ले पकड़, पी ले। देख, मेरे गेल नू धक्का ना करे, मैं तेरी पुलिस में रिपोर्ट दे दूंगा। मन्नै इब दारू पीण का नुकसान का बेरा पाट्या है, तो तन्नै इब दारू पीण के फायदे दिखण लागे। तो इब मैं खुद कहण लाग रही हूँ ना, पीणी पड़ेगी, ले पी। मैं कोन पीऊँ, देख मन्नै बर्बाद ना करे। मन्नै ना बेरा, पीणी पड़ेगी, ले पी। ना, पी। ना, ना। हाँ, हाँ। मैं कोन पीऊँ, हैं? इब तो पीणी पड़ेगी, पी इसनै। बर्बाद हो जाऊंगा मैं, मेरे नुकसान हो है मेरे, मैं कोन पीऊँ, हैं? पी इसनै। मैं कोन पीऊँ।